आज हमन जाबो अभी मस्त पौआरा के बाजार। अउ ये दे मम्मी मन करत हे सब्जी भाजी के हिसाब। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, अभी मैं हूँ मस्त ममा मन के घर में, और छत में हूँ मस्त ऊपर में, मतलब दुरुग में हूँ, मतलब पौआरा दुरुग इही में थे। और देखो यहाँ मस्त लौकी के नार है, लौकी नहीं तुमा, तुमा मतलब लौकी टाइप से रहिथे, थोड़े से हैंडी टाइप से रहिथे। और अभी कहा तो संतरा। और देखो शाम के आज के ब्लॉग स्टार्ट करता हूँ, काबर की दुरुग में, लेकिन आज मैं कहाँ चली, घर में रहूँ दिन भर, एक नंबर मस्त आराम कर दे। देखो सूरज दादा अपन घर जाथे, महूँ अपन घरे में हूँ मस्त। तो अभी संगवारी हो, मैं आ गया मस्त नीचे। अउ आज हमन जाबो अभी मस्त पौआरा के बाजार। ए दीदी मन तको आगे, पापा दीदी, ए दीदी, ए दे, ए दे, ए दे दीदी। आगे न मस्त सबो झन का, ए, माँ! मस्त एक नंबर। अउ अभी हमन जाथन इहाँ के पौआरा के बाजार, काबर कि इहाँ के बाजार थोड़े से अलग रहिथे। शाम के स्टार्ट होथे, नारायणपुर के सुबेरे चालू होथे, सुबेरे लोती डांस करत करत मस्त बाजार उजार जाके आ जाथन, लेकिन इहाँ के अलग हरे संगवारी, इहाँ के शाम के होथे चालू मस्त बाजार एक नंबर। एदे मम्मी तको तैयार होवत हे एक नंबर, तहन जाबो सब झन मस्त, मामी मम्मी हे अउ ए दीदी। मोला कवर मत दीदी। तो चलो मस्त सबो झन तैयार होत हे, ओकर बाद जाबो मस्त मार्केट। त हमन संगवारी मस्त सबो झन तैयार हो गए एक नंबर मस्त। ए दीदी, अउ एदे मम्मी, अउ एदे मामी जी। चल हम तहूँ सबो झन जात हन, तहूँ चल किथू तो। त अउ पापा अउ ममा दोनों झन गाड़ी में चल दिन मस्त। ममा तको अपन ड्यूटी लागे हे फटाक ले वाले। आज सुबेरे चिकन आइस हे। कैसे मामी? मामी? मामी थोड़ा सा मस्त प्लानिंग करत हे, दीदी मन से तुरंत निकलना रहिस हे। तो मैं तो कहे रही हूँ, मोर बात ल मानहू। अउ देखो संगवारी, हमन मस्त चुट, का बोलथे ला, एकदम थोड़े से में, जल्दी से में, मतलब मार्केट पहुँच गए, ज़्यादा दूर नहीं है, एकदम तीरे में मार्केट है, लेकिन दिखत नहीं है। इही मेर होथे नहीं मामी? ओ मामी। फेर ओती जाए लगही अब। छी, ओ। ते हाँ, ए मेर होता, ए मेर इतवारी बाजार होथे कैसे? चेंज होगे पूरा, पूरा बने हे तो चलो घूमे। ए दे दिखात होही, पहली ए मेर होए बाजार, ए मेर, लेकिन अब नहीं होए ए मेर बाजार, वहाती होथे, वहाती वो आगे, तो फिर आगे जाए लगे। लाइन लगाए रहे, एक लाइन लगाए रहे। लाइन लगाए पड़थे गुपचुप वाले कर। फाइनली हमन संगवारी हो मस्त एक नंबर मार्केट पहुंच गए हन। ऐसे कुछ है यहाँ के मार्केट, भीड़ है और नहीं भी है, मतलब भीड़ है लेकिन छोटे से ही हो तो नारायणपुर तो बहुत छोटे है। और इधर तो गुपचुप वाले की लाइन लगा लगी कहा मम्मा, मतलब मामी है। चलो सब्जी उब्जी लेते हैं, ओकर बाद देखो। गाजर मस्त मीठा। चलो। 20 में 2.5 किलो। गोभी भाजी हो, दो। तो अभी संगवारी हो, हमन बाजार के दूसरा छोर में आगे, बाजार खत्म हो गया। ये दे देखो, ओती ले शुरू करे हन, एती कातले खत्म है मेरे बस, और कुछ नहीं है बाजार में, सब साग भाजी मन है। अब हमन खाए पिए के आइटम खोजत हन, दुनों झन दीदी अउ मैं मस्त। तो अभी हमन आगे मस्त गुपचुप खाए बर, दीदी दुनों ये देख एती बनात हे। तो अभी हमन आगे गुपचुप खाए बर, लेकिन दूसरा वाला करे। ये देख, जो कौन भैया रिस नहीं पता, यहाँ एकदम लेट होते हैं, तो यहाँ आगे मस्त दीदी अउ मैं आहे, माँ मन आथे अभी, अउ का बोलथे, हाँ, पहले 10 रुपये का ऑर्डर करना, अगर अच्छा लगी तो खाबो, नहीं फिर नहीं खाबो। तो अभी संगवारी हमर मस्त मार्केट वार्केट एक नंबर हो गए, और मैं अउ दीदी बस जात हन दोनों झन, बाकी मन सबो झन चल दिन घर, हमन काबर कि खावत पियत बैठे रहन बाजार में मस्त एक नंबर। तो सबो चीज हो गए एक नंबर मस्त, अब चलो मस्त चलते हैं फटाफट से घर। तो अभी संगवारी हमन मस्त एक नंबर घर पहुंच गए हन, और देखो पहुंचते साथ मुर्रा लाडू खात हे दीदी और पापा दोनों झन। और ये दे मम्मी मन करत हे सब्जी भाजी के हिसाब। ये दे, पापा ल पकड़, पकड़। ये दे, मस्त हिसाब चलत हे। संगवारी हो, अभी मैं मस्त घूमत फिरत रहे हूँ, खाना पीना तो मस्त बन गए, इतने घर अंदर कहाँ जाऊँ बाहर में, तो अभी पानी गिरे के चालू हो गई, नारायणपुर में गिरे थे, क्योंकि भैया बता रहे थे कि यहाँ तो गिरे के चालू हो गई। मंत्र पढ़े से बोले नहीं, एक नंबर मस्त। अभी दीदी है यहाँ करत रहिस आराम। ओ मेरी प्यारी दीदी, अतना घुलन के सूत गे हे, अभी आही देखो। ओ दे पापा खाथे भात, चलो मोर बर भात निकल गे, तो महूँ खा लेथँव मस्त खाना ला। तो अभी संगवारी हमर खाना पीना मस्त एक नंबर हो गए, अउ सब झन सुते हो गए, काबर कि गाँव इलाका में तो सब झन जल्दी सूत जाथे। देखो कोई नहीं है, अउ मैं मस्त हॉल में बैठ के एडिटिंग करत हूँ मस्त। एक ठन लाइट बस जलत हे, पूरा सब सुनसान है। यही मैं मस्त बैठ के एडिटिंग करत हूँ। तब मोर एडिटिंग वेडिटिंग मस्त एक नंबर हो गई संगवारी हो। अब चलो चलथन महूँ ह मस्त एक नंबर रूम में। रिंकू भाई हो मैं दो झन सुतथन यहाँ अंदर में। त अभी मैं मस्त सुते वाले एरिया में आ गया हूँ, एक नंबर मतलब रूम में। और इधर रिंकू भाई मस्त सुत गए एक नंबर ओढ़ ओढ़ के। और महूँ ह सुतहूँ थोड़ी देर में मस्त। और ये देखो संगवारी, यहाँ पंखा चालू है अभी, मतलब इतनी उतना ठंडी नहीं, एकदम गर्मी है, एकदम गर्म टाइप से माहौल है, कोई दिक्कत नहीं। और आज के ब्लॉग में ज़्यादा कुछ नहीं हो संगवारी हो, तो बोल जितना हो उतने बेस्ट हो, एकदम धीरे बोल सक, काबर कि सब झन सुत गए ना, तो चलो संगवारी हो, ये वाला ब्लॉग मैं करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। सुन ना, एक लाइन लगाए रहा, एक लाइन लगाए रहा। लाइन लगाए ल पड़थे गुपचुप वाले कर। ये तो गुपचुप वाले की लाइन लगाए लगी, कहा मामा, मतलब मामी, हाँ। चलो सब्जी उब्जी लेते हैं, ओकर बाद देखो। How you feel about it? People say you ain't gonna be shit. Late night staying up, wishing you was different. The pills inside your dresses, your only friend. Might take two or three, 'cause what's the difference? Slow it down, trying to make a change because you